रावजी फिल्म स्टूडियो के सभी दर्शकों ने राम राम सा, नूण प्रणाम, जय श्री कृष्णा। आज हमारे बीच गांव सियारे से नरसिंह जी राव जुड़े हैं, जो आज बात कहेंगे राजा केवाट की। आप इस बात को ध्यान लगा के सुनिए, अच्छी लगे तो लाइक करें और कमेंट करके ज़रूर बताएं कि मुझे आपको कैसी बात लगी है। के ऊंचो गढ़ गिगनार बादल सूं बातां करे। अरे। जाणे जुग संसार कोटा धणी केवाट ने। केवाट ने। अबे राव जी कोटा धणी केवाट रे कने गया। पहुंचिया है। तो पहुंचिया न उठे राजा केवाट ने जाचिया। अरे। राजा केवाट कही के राव जी ने दान तो दियो, पण आपरी पाग नी दी। हमें। जणा राव जी कियो, राजा पाग ले, पाग बिना मैं ओ दान स्वीकार करूं कोई नहीं। जणा कियो राव जी, थे जठी जाओ जठी नीचो माथो कर लो, झुक जाओ। हाँ, थाने निवणो निवो भाई, था तो। हाँ, थे तो निवो, पण ओ राजा मैं केवाट अनवी हूँ। हाँ, मारो सापो निवे कोनी। मारो सापो कोई रे आगे निवे कोनी। हाँ। राव जी कियो, राजा आप सापो दे दो। हाँ, देवो, देवो, देवो। देवो जणा तो सापो देवो, नीतर दो ही मती दान। अबे। तो राव जी सापा री जिद कर ली। जिद पकड़ ली। तो राव जी ने राजा केवाट काफी मानतो। हमें। अब राजा केवाट कियो, राव जी सापा बिना नी धके? कियो नी सा, मरे जके रा घर दुख एक रा लाख दे दो तो धके कोई नहीं है। जणा आपरे राव जी ने कियो, राव जी सापो तो देऊं, पण ई सापा री थाने लाज राखणी पड़े। राखणी पड़े है। जणा कियो जजमान, मैं ई सापा ने कठी आगे कोई रे आगे निवाऊं कोई नहीं, जे रामा रामा करूं, मारे छोटके भाई में बांध दे। हाँ भाई, उतार ले नीचो। ठीक है। अबे राव जी ने राजा केवाट सापो पाग दी है। अबे। अन राव जी बठूं रवाना हुया कोयलापुर पाटण, 100 भाई सांखला रो राज। राज करे है। ए बेटा, 100 भाई सांखला एक ही हीरका। ठीक है, इजे बीजे रा। इजे बीजे री घोड़ियां। कोई नी, बड़े डाव दे कोनी। अन राजा महाराजा ने आपस में पकड़ पकड़ अन आपरे जेल में देवे। देवे है। अन आपरो राज करे मोटोड़ो भाई अनंत। अनंतपाल। अबे बुरा राजा अनंतपाल कने जा, अन राव जी बठे मुजरो करियो तो सापो नीचो उतार दियो। हमें। अन राजा अनंत देखन कियो, राव जी क्यों कांई मौत आयगी? हाँ। थाने ठा कोनी के जको मारा के, जको करे नी अड़वी, हमें। बाने मैं कई हजारों राजा ने जेल में दे दिया। दे दिया, हाँ। अन थे सापो नीचो उतारन मुजरो करियो। करियो हो। राव जी कियो भाई, ओ सापो है जको राजा केवाट अनवी है, बीरो है। बीरो सापो है। ओ कोई हर कोई रे आगे झुके कोनी। हाँ। वो अनवी है, आज तक किरे आगे झुक्यो कोई नहीं है। जणा कियो झुके कांई कोनी, मैं बड़ा बड़ा ने झुकाई दिया। हाँ, अठे पड़िया है जेळा में। अठे जेळा में पड़िया। हमें। घोड़ा री लीद नेके है। ठीक है। कियो नेके है, पण वो राजा झुके कोनी भाई। हमें। झुके केकर कोनी, आदमियां ने हुक्म दियो। अरे। राव जी रे माथे सापो पहराय अर माडाणी झुकायो। झुकायो है। तो झुकायो तो वो सापो कांई के ऊंचो गियो परो होळे। अधर अधर वे ऊंचो आसमान में। आसमान में। अन राजा अनंत रो बाको फाटो। अरे। अरे, अरे, थारा भला वे, जका धणी को सापो नी झुकियो। वो आदमी के झुके? तो वो आदमी कांई टकेड़ो ही है। हमें। तो आपां कई आपणे बस में करिया, के ने झुकाया राजा महाराजा ने। अरे। तो आपां ई कोटा रे धणी ई केवाट ने झुकावां, जण आपणो दुनिया में नाव अमर नाव अमर होवे। नीतर के 100 भाई सांखला, पण केवाट ने बाहूं झुकाईजियो कोई नहीं है। तो आपां ने चाहे किकरी है जावे, चाहे कुछ भी है जावे, पण आपां ने ई केवाट ने झुकावणो। झुकाणो है। जण अबे वो कांई के एक बिड़लो लिखियो। अबे। कियो भाई जको राजा केवाट ने मारे कने अठे लेर आवे, अबे। बिने 24 गांव रो राज दूं। दे दां हाँ। जण वो आपरे अब बी बिड़ला ने फेरियो। फेरियो सभा में। के 3 दिन बिड़लो फेरियो, बिड़लो गयो कुमलाई। कुमलाई। ठा पड़ी सुजा ने कमलो वो बिड़लो लियो चबाई। चबाई। सुजान नाव रो बाणियो हो। हाँ, हाँ। वो 3 दिन बिड़लो सूगो, पण कोई भी सभा रे मांय लियो कोनी। लियो कोनी, दुख ने मोल ले कुण भाई? हाँ, तो वो सुजा नाव रो बाणियो जको बी पान ने लेन आपरो चबाई लियो। हाँ, सुजान मतलब बाणियो उठो बिड़ा ने। हाँ, जणा बे सभा रे मांय देखन कियो रे, कीकर बिड़लो झेलियो, कीकर घालियो हाथ। हाथ। आगे गढ़ गिगनार पति, तू महाजन री जात। जात। कियो रे बेटी रा बाप, तू तो है महाजन री जात। हमें। बाणियो है। अरे। एन तू किए दिन तलवारां चलाई? अरे लाई कियां? एन तू ई बिड़ला ने तो चबाई लियो, पण आगे देख बिड़लो तो झेलियो, पण आ पड़ियो मांय। हमें। एन बिना पड़िया तू तो होच्यो पान चबावे ज्यूं इन चबाई लियो। चबाई लियो, सोना रूपा रो देख ले लियो। हां, पण आगे गढ़ गिगनार पति है राजा केवाट। अरे। लाल ही ध्यान है। जरा ओ सुजान बाणियो काई कियो? अबे। के लाख बाळद मेल दूं, कोडी न देऊं डाण। डाण। पकड़ लाऊं गढ़ गिगनार पति, जद जाणी साचो नाव सुजान। सुजान। कियो के मैं कोई यूं कोई थोड़ी पकड़ूं। हाँ, हाँ रे। अठूं काई के लाख बाळद मेल दूं। हमें। अन बिणजारो रो रूप धारण करूं। बणाऊं। लखी बिणजारो बण। बण। अन धोखो बीने पकड़ लाऊं। बी दिन मारो नाव साचो सुजान जाणजो। जाणजो। नितर मन मानजो ई मती। मती। अबे आपरे बो पूगो जको आपरे बी राजा ने कियो किने? हमें। गढ़ गिगनार पति ने, नी ने। हाँ, अनंतपाल ने। अनंतपाल। कियो अठूं एक सुरंग खोदावो ठेठ गढ़ गिगनार तक। हमें। जके दिन सुरंग पूरी वे जावे नी। बिन दिन मने कहजो। बिन दिन थे मने कह ई दीजो। अबे आपरे ओ बाणियो बणजारो रूप धारण करियो, लखी बणजारो। चेंज करियो रूप ने। अन ले हाथ रे मांय लठ। हमें। बांध साफो। अरे। हाथ में पैर कड़ो, पैर अंगरखी। हमें। दे मुछिया रे ताव, कर खंखारो। हमें। अन अबे आपरे बठूं बाळद लेर जावे। रवाने हिया है। अबे बठे आपरे गढ़ गिगनार रे लारे जा, अन आपरा डेरा दे दे तंबू। ताणिया है। तो बठे जाय उरो न आपरे जको ए बळदिया हा नी बी 100 एक। अरे। ए बळदिया ने आपरो बठे फसल छुट्टा छोड़ दिया। छोड़ दिया है। अबे बे काई किसान लोगां री फसल खावे। नष्ट करे। नष्ट करे। जणा ए किसान बठे जा पुकार करी है। पुकार करी राजा केवाट ने। अरे। कियो एक नगटो बणजारो आयो है। अबे। जको माणा खेत खाड़े, ऊभा खेत रे मांय फसल खाड़े। फसल खराबो करे आयोड़ी फसल ने। आयोड़ी फसल ने। अन राजा केवाट हुक्म करियो कि जाओ बी बणजारा ने पकड़ लेर आओ। हमें। अबे चार आदमी गया। हमें। तो चार आदमी ने जाता ही ओ एक एक सोना रो मोहर दी। दीवी है। अब सोना री मोहर दे जणे माडाणी केने पकड़े? कुण ताई, कहते ही पकड़े? जणे कियो हालो भाई, प्रेम हूं हालो। अरे। अबे आपरो लखी बणजारो एक थाळ तो भरियो हीरा रो। हमें। एक लाला रो, एक माणक रो, एक मोती रो। पन्ना। ए हीरा है, माणक है, मोती है, पन्ना है। अरे। ए चार थाल भर अन राजा केवाट रे नजराने करिया। करिया है भेंट। जणा कियो नी, आज रिपिया देखे नी जणा थाने ठा है। बड़ा बड़ा रो बाको फट। फट है। अन राजा ने हाथ जोड़न कियो, मारे कने आदमी री कमी है। कमी है। अन मैं अठे 4-6 महीना व्यापार करूं। अरे। तो जको नुकसान हुयो, बी नुकसान री भरपाई मैं करूं। मैं करूं हूं। अन राजा बा किसानां ने कियो, भाई, एड़ी है कि जकरे जित्ता बोरी अनाज हेवतो, अरे। बित्ता बोरी मारे अठूं ले जाओ। ले जाओ भाई, भरपाई मैं करूं। मैं करूं भरपाई। कियो नी रिपिया थारी तीखी धार, मरगा मंछी थाणादार। थाणादार। वे रिपिया रोकड़ा तो पनीजे बूढ़ा डोकरा, नीतर कंवारा रे 25 बरां ही छोकरा। छोकरा बनाड़ बोलते फिरे। आ, मोकळे मूछां माथे हाथ फेरो भली मुंडा माथे, बाने कोई पनावे कोई नहीं है, रिपिया री बात है। रिपिया री बात है। अबे बाने किसानां ने सब ने ढिंढोरो पिटाई दियो कि जित्तो नुकसान वे नी, हमें। बित्तो आपरो ले जाओ। ठीक है। अबे कोई रे 5 बोरी नुकसान होतो तो आजकल घणा होशियार है। कि आपां 5 बोरी, राजा ने काई ठा है। आपां ने काई ज्ञान है। बताओ कोनी, 20-25 एक बोरी है। आज वो आपनो तो दाल दूर है। अबे कोई जान, अबे बिना मेहनत करिए डायरेक्ट 20-25 बोरी होवे। राजी कुण कोनी? अरे। अबे बी बिणजारा की इज्जत करण लाग। अबे जी। क्योंकि कोई रो 5 बोरी हुयो तो नुकसान, कोई रो 10 बोरी हुयो तो कोई 20 बोरी लायो, कोई 30 बोरी लायो, कोई 50 बोरी लायो। अबे। और बिना मेहनत धान मिलगो। अबे। तो अबे आपरे बी बिणजारा ने आवे तो कोई इज्जत देवे फुल। वाह, वाह, बिणजारा वाह। अबे बिणजारो पूगो जको, अबे राजा रे न बिणजारा रे काई के आपस में धर्मेलो हैगो। अरे। अन भाई बणगा। एन आपरे 2 दिनूं 4 दिनूं राजा रे बुठे महल में जावे। हाँ, आता जाता रहे। चौपड़ पासा खेले हते ही करे। हमें। अबे एक दिन कांई के बुठे कोई देश विदेश हूँ कोई दूजा राज्य हूँ एक आई ढाल न तलवार। तलवार। बा ढाल कांई के ई उका भाणजा ने पसंद आयगी। हमें। एन उको भाणजो मामा ने कियो। मामा। कियो मामा, ढाल बकस दे, रेखण दे दिन चार। चार। भीड़ पड़िया फौज डाब सूं बाजे एकण हाथ। हाथ। उका भाणजा रे कांई के एक ही हाथ। हमें। उको भाणजो हो तो सूरवीर, पण वो एक हाथ। हमें। जण मामा कनूं बा ढाल कुण मांगी? उको। उको। उको मांगी जण मामी ने आयगो हंसो। हंसो। कांई के उका रे न मामी री वार्ता थोड़ी बड़ी है, पण अबे बात थोड़ी लंबी है जाई। हमें। कांई के थोड़ी शॉर्टकट लेणी पड़े। हमें। तो अबे उका भाणजा ने बा मामी कांई के हंसो आयो। अरे। एन मामी डग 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 हंसी। हंसी है। एन मामी देखन कियो रे भाणजा, के कागा तीर कबाणी दे, बैठे नी उण डाळ। डाळ। एकण हाथ नी बाजसी, बे हाथां ताळी। ताळी, दोनों हाथों ताळी बाजी। हाँ, कियो रे उका भाणजा, एक हाथूं ताळी बाजे कोनी, ताळी बजाया करे दो हाथ। दोनों हाथों। अबे उका भाणजा ने कांई के रीस आई ही है। के मामी मोसो बोलियो, सुणियो उको कान। कान। तल छूटी जल नीसरी, उठी अंग अंग में आग। आग। अरे मामी कांई के एन उका ने मामी सा मेणो दियो। अबे। उका ने आयगी रीस। अरे। एन उको मामो कियो, ए मामी, जे थाऊं मारे इतनी नफरत थी थारे मन में, तो इतना दिन मने की क्यों कोनी भाई? कह देणो मने पहले ही। भाई, गुप्त क्यों राखी? हाँ, तो इसड़ी लायो उपमा, नैणा नी देखी दोय। दोय। इतरा दिन क्यों राखी, क्यों नी बताई मोय? मोय। ओ उको भाणजो तो कियो भाई, इतना दिन मने पहला बताई देणी। हाँ। अब मैं अठे रेवतो ही कोनी। ठीक है। उको भाणजो कांई के तारागढ़ रो धणी हो। धणी हो। पण छोटा थका रा माँ बाप मरगा, ए मामा मामी इन राखियो। राखियो उका ने। जण उको कांई भाणजो कांई के मामा मामी री हबा पड़गो। अरे। भाई जठे आदमी रो बचपन गुजर जा नी। ये तो नाने रो के दादे रो। दादे रो। एन जठे आदमी रो बचपन गुजरे तो आदमी बठे रहने वास्ते ज्यादा ही रहवे। रिया करे। पण अबे उका भाणजो मन में होच्यो भाई आपण अठे अबे रहणो कोई नी है। उको भाणजो तो बठूं आपरो गयो परो। हमें। एन मामो मन में होच्यो रे, ओ भाणजो तो गयो परो। अरे। एन आपण ए कंवर है। हमें। जको तो कीं काम रा कोनी। ए तो है धोळी आंख्यां रा धणी। धणी, इनमें नीत घणी। हाँ, क्या नी परनिस्ता परखियो धोळी आंख रा धणी। धणी। नशा टशा में समझे नी, अनमें सुरत घणी। घणी। ओ तो कीं काम रो कोनी। एन आज मर्द हो, एन सूरवीर तो उको हो। उको भाणजो, पण आ, एन मामी ने केड़ो मोसो बोलियो। बोलियो है। एन मामा रो कांई के मुंडो उतर गो, आंख्यां रे माऊं आंसू पड़े, आओ एक आंखूं हावण, एक आंखूं भादवो। हमें। एन उको मन में होच्यो रे, मामो तो आपणूं प्रेम करे। करे है। पण बेटो मामी रे आगे मामा रो पाड़ो फिरे कोई नी है। जणा उका ने मन में आई के कीं है तो मामा ने थोड़ो दिलासो देवां। दिलासो देवां, मामो रोवे भाई। एन मामा ने कियो रे मामा, तू टेंशन क्यों लेवे? लेवे है, अब की पड़े याद कर। एन मामी ने मामा ने कियो कि अब की पड़े नी। हमें। जणा मने याद कर लेजो, मामी कह नी कि दो हाथों ताळी बाजे। अरे। तो ओ उको भाणजो है, तो ओ एक हाथों ताळी बजान बताई। बताई। बे हाथों ताळी बजावणी और वे। एन ओ उको भाणजो एक हाथों ताळी बजाई देही। तो थाने अब की पड़े नी, बी दिन याद कर लेजो। कर लेजो, हाजिर हूँ। हाजिर हूँ। अब उको भाणजो तो बुठूं आपरो ले घोड़ो। अबे। एन आपरो बुठूं तारागढ़ गयो। तारागढ़ गयो भाई आपरे। अबे तारागढ़ गयो, जान बुठे नगारा रे डाको दियो, नगर भेळो हुयो न सब राजी है। या है। एन कियो रे भाई राज रो धणी आई यो है। उको तो आपरे बुठूं राज रो धणी है, राज करे है। हमें। एन अड़नू अबे आपरो ओ बणजारा रे अन राजा केवाट रे हेत हेगो। यो है धर्मेला रा भाई। अबे धर्मेला रा भाई बणिया अन का आपरे रोज जीमने आवे। आवे है। तो अबे कांई के बा सुरंग ही जको काफी टाइम लागो। अब 6 महीना लागा तो, 12 महीना लागा तो, 2 साल लागा तो बा सुरंग तैयार हुई। तो हुई है। अन तैयार ही, इने कियो। अबे। किने? ई बणजारा ने। अबे। बणजारो कुण? बो सुजान। सुजानमल बाणियो। कियो भाई, आ सुरंग है जकी तैयार हैगी। होगी है। अबे वो बणजारो बणियोड़ो जान बी सुरंग रो निरीक्षण करियो। करियो है। कियो भाई, कठी घोड़ी अटके तो कोनी मांय। अबे। अबे बी पूरो सुरंग रो निरीक्षण कर 4-5 दिन। अबे। अन वो रस्तो पूरो देख। अन अबे आपरे दूसरे दिन गियो अठे राजा साहब कने। अबे जी। अन राजा साहब ने कियो, राजा साहब, रोज मैं आपरे अठे आऊं। अबे। और खाणो आणो जीमां हां। जीमां हां। तो काले न्यूतो अपणे तंबू में। तंबू में है, साहिवान तंबू पधारणो है। अन शाही खाणा रो न्यूतो है। अरे। अन मैं बढ़िया 9-9 लाख री लायो हूँ घोड़ियां। घोड़ियां, हाँ। जको आपने पारखणी पड़ी भाई, मैं पया ज्यादा दिया, कम दिया। हाँ, वो पतो करनो पड़ी। वो पतो करनो पड़ी, नवलखी लायो घोड़ियां। घोड़ियां, हाँ। अबे आपरे वो न्योतो दे दियो। दियो है। अन दूसरे दिन शाम रा ओ राजा केवाट रवाने हियो। हमें। जणे बुठे कांई के हुगन थोड़ा पलव हैगा। हमें। के डावी बोले कोचरी, जीवणो पाले नवेश। नवेश। सुगन पलव हो गया, राजा मत जा नवेश। नवेश। आ कुण कियो? राणी कियो। राणी बोले मना करे। आ कियो राजा साहब, हुगन पलव है गया। आ थोड़ो धीमा बो। के डावी बोले है कोचरी। अरे। अन अण हुगना में जावण में फायदो कोनी। कोनी है, थोड़ा धीमा रो, बैठा थोड़ा, बैठ जाओ। बैठ जाओ, थोड़ा पछे जाजो। हमें। राजा मन में डग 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 हंसियो। हमें। आओ, आ राणी, थाणो ही लुगाई रो जीव ही डरपोक घणो। हाँ, डरपोक काळजा है थारा। काळजा थाणा हाव मुट्ठी एक है। हमें। अन इत्ता काई डरो हो? अरे। अन मैं कोई लड़ाई झगड़ा माथे थोड़ी जाऊं। हमें जी, मैं तो मारे भाई रे तंबू में जाऊं। न्योता दियोड़ा है। न्योता दियोड़ा है। बढ़ जावां। के नी भाई जेड़ो सेण नी, भाई जेड़ो दुश्मन। दुश्मन नहीं। के नी भाई कहता ही मुंडो भरीजे। हमें। तो आ भाया भाई री बात ही आपने एक अलुगू मैं भरन हुणाऊंला। हमें। बहुत ही अच्छी बात है। हुणाजो घणे राव जी स्टूडियो। हाँ, तो बहुत ही मतलब भाया भाई री बात हुणाऊंला आप, बहुत ही शानदार है, बहुत ही ज्ञान री बात है। हमें। तो अबे आपरे वो राजा जिद करन जावे। अरे। अन के लुगाई रो तो जीव एड़ो ही वे। हमें। अन बूढ़ो तंबू रे माय गियो। गया है। तो अबे वो काई करियो कि आपरा आदमियां ने सिखायोड़ा। सिखाया है। कि मैं मांगू जणा तो देणो शरबत रो पेक। पेक। अन राजा रो पेक खाली वे जणा ओ इंग्लिश दारू रो बिल्ली बिलायत आलो देणो। देणो है। अबे आप, हाँ, अबे खुद तो पीवे शरबत। हमें। अन राजा ने पायो वो इंग्लिश दारू। हाँ, बाहरला देशां को। अन के राजा देखो बाहरला देशां रो लायो। हमें। अन बैठी चारूं मेर तंबू रे माय बा दारू री महक आवे। है खुशबू। अबे राजा पेक लिया, चार पेक लिया, राजा ने वो नशो आयो। आयो है। अर कियो रे ले भाई, अबे खाणो लगाई दो। हाँ, अन खाणो जीमला। अबे। अन वो कियो रे राजा, हाल में मने बणजारा ने हाल उगो कोनी। हाँ। अन मने नशो कोनी आयो, अन थाने नशो आईगो। हाँ, चार पेक में। अन के तो भाई के नी दारू खटे तो राजा रे खटे। खटे। अन मैं बणजारो ही हाल इतो खटाई लियो। सही है। अबे वो राजा ने वो जोश दियो। दियो है। अन राजा ने वो चढ़ायो। अबे। अन दो चार पेक और लिया। लिया है। अन बणजारो देखियो रे राजा ने नशो तो आई गयो। आ गयो है। जणे कियो राजा साहब, कियो खाणो तो जीमां भाई अबे। हाँ, अबे। जणे कियो देखो पहला हमारी घोड़ियां कीकर है। घोड़ियां पारखो। अब वो घोड़ियां केड़ी लायो, एक तो मां न एक लारे बीरी बेटी, बच्चे। बेटी बछेरी। अब खुद तो बेगो बी घोड़ी माथे। अबे। अबे राजा ने बाण दियो बी बछेड़ी माथे। बछेड़ी माथे। अबे बी बछेड़ी माथे बाण दियो ना, अब राजा रे जको घोड़ी री पायगा में तो घाल दी दारू री बोतलां। अबे। अन खुद आळा में घाल दी शरबत आली। शरबत आली। अबे आगे बाजू घोड़ी जावे, मां जावे जड़ी लार बा बेटी जावे। जाए बापड़ी। अब राजा तो एड़ो नशा में। खेड़ी गिणे नी, कोई बांटको गिणे नी, राजा हुड़ीजे। अबे। अन थोड़ो घणो दारू उतरियो ने कियो रे बेटी रा बाप, शरीर में आग कीकर लागी है? लागी है। क्योंकि बे कांटा हूं हुड़ीजगो जण बे बळिया। हाँ, रूंखड़ा हूं हुड़ीजे बे खसती। जण अब कियो भाई साहब, यूं काई दारू रो नशो ज्यादा हैगो, काई हैगो? अबे। एन कियो रे बेटी रा बाप, घोड़ा घणा ही घुमाई लिया। हाँ। अबे पाछा हालां। अबे। कियो राजा, पाछा काई हालां? देखो, हाल तो घोड़े ने पसीनो आयो कोनी। हाँ, पसीनो कोई हो नी। एन थे इत्ता घोड़ी रा सवार मानीजियोड़ा। हाँ, राजा हो। एन राजा हो, एन घोड़े ने हाल पसीनो आयो कोई नहीं है। एन कियो इतो शरीर में जलन है तो मैं ओ दारू री बोतल पड़ी, थे ही पियो और हूँ ही पियो। मैं ही पियो हूँ। अबे कुत्तो पीवे शरबत। अबे। एन राजा ने पियो और इंग्लिश। पिलावे है। अबे राजा पियो तो राजा बुठे काई के वो एकदम नशा में आई गो। ओ, चकनाचूर। एन बा आगे बा सुरंग तो खोदायोड़ी ही। हाँ जी। अबे वो तो आपरे सुरंग रे माय बा घोड़ी ने प्रवेश करे, लारे लारे बा बी राजा वाली घोड़ी। ओ बच्ची। अबे दिन उगो जिते तो आपरे बे पूगा जको बी कोयलापुर पाटण में बा सुरंग निकल गई। निकली है। एन राजा ने वो दिन उगो, नींद खुली, आंख्या खुली, चेतो आयो। आयो है। असंधी जगह तो असंधी ज वे। वे है। आगे देखियो तो हाथे 8-10 एक चारूं मेर सैनिक बुलायोड़ा। हमें। ओ हो हो, बेटो धोखो है। धोखो। ए राजा कियो गाडो गुड़ गळाई, भाई कर भोळावियो। भोळावियो। आछी कर उपाई, भाई कर भोळावियो। भोळावियो। एन कियो रे बेटी रा बाप, धोखो कर लियो। धोखो करियो है, काठो ही। काठो ही, मैं तो तने भाई समझियो। अरे। एन तू मने आ सजा दी। दीवी है। एन तू मने मतलब किडनैप, अपहरण कर लियो। अपहरण करियो है। जणे कियो कि आछी करी उपाय, तू महाजन री बुद्धि नहीं। नहीं। मुजरो कर केवाट, यूं राजा अनंत। अनंतू। जणे कियो के भाई, थने अबे मैं अठे पकड़ तो लायो। लायो हूँ। थने अबे अठे अनंत मुजरो करनो पड़ी। पड़ी। हाँ, अबे राजा अनंत काई केवे के मुजरो कर केवाट, यूं केवे राजा अनंत। अनंत। परणाऊं बड़ कंवार, गढ़ चाढूं गिगनार। गिगनार। के राजा केवाट बुठे मुजरो नी करियो, जण अनंत कियो, बेटी रा बाप, तू मारू मुजरो कर ले। कर ले है। नटणा में की फायदो है कोनी। नहीं है, छोड़ूं कोनी भाई। छोड़ूं तो मैं हूँ कोनी, मारी जको बड़ कंवार बाई है। बा परणा। बा मैं तने परणाई देऊं। तू मारू मुजरो कर ले। भाई, मैं तारो सुसरो बण जाऊं, तू मारो पावणो बण जाए। जणा ओ राजा केवाट काई कियो के सोई सोई डोला महल, 100 पनीजूं सांकली। सांकली। सामी आंगण आई, थारी एक नी पनीजूं सांकली। सांकली ने। के भाई, तू अगर मने मान सम्मान हूँ सावो भेजतो, तो या डोरो भेजतो, तो मैं तारी 100 सांकली पनीजतो। पनीजतो। इया माडाणी पकड़ पकड़ मैं थारे एक ही पनीजूं कोई। हाँ, नहीं, धोखा को पनीजूं। भाई, धोखा पनीजूं कोनी। जे तू मने प्यार हूँ भेजतो, तो मैं पनीज जावतो। जणा कियो रे बेटी रा बाप, मुजरो कर ले। एन 100 राजा कैद में पड़िया। हाँ। जणा कियो के वो काई कियो के 100 भाई 100 सांकळा, आंगण अणिया दीठ। दीठ। 100 राजा बंद में पड़िया, थारी काई गिणत। गिणत। कियो म्हां 100 भाई एक हीरका हां। एन थारी हीरका के ने मैं कैद में कर दिया। पड़िया है। एन बेटी रा बाप, जे मुजरो कर ले। हाँ, काई फर्क पड़े? नीतर थारी मौत है। मौत घोड़े चढ़ी है थारी। एन थने मैं छोड़ूं कोनी। कोनी ही निवाया बिना। जणा ओ राजा केवाट काई कियो के सूरज पश्चिम दिशा सूं उगसी, भूमि झेले नी भार। भार। जे मुजरो केवाट करे तो टूट पड़े आसमान। आसमान। जण अनंत केवे पाछो इने राजा केवाट ने। के हाथ कड़ो, पावे कड़ो, जड़ दूं तोप जंजीर। जंजीर। अनंत कहूँ आपने, थारो दुखड़ो जाय शरीर। शरीर। के बेटी रा बाप, हाथा पगा में कड़ा जड़ी जाई। अन थारो दुख है जको मरिया ही जाय शरीर। हाँ, अठी पड़िया रहो। अठी पड़िया रहो, अन मारे अठे कैद में हीड़ो पड़िया। जणा ओ राजा काई कियो केवाट के हे अनंत, इतो आकतो मत है। कियो अनंत, के मत है अनंत आकतो, मत कोई मूछ मरोड़। मरोड़। भलके आवे उको भाणजो, जिस दिन मुजरो जोय। जो हो, उन दिन करूं। के हे अनंत, इतो मत है तू आकतो। आकतो मत बण। जे मारे उका भाणजा ने ठा पड़गी। हमें। तो थारी हालत खराब कर दी। हमें। एन थने मार दे। अरे। जक दिन वो आएगो नी, बी दिन थारो काम तमाम है। पक्का है। इतो मुंछ्या रो काम मरोड़नो काम कोनी। कोनी है। मारा भाणजा ने ठा पड़न दे के भाई तू अठे मने पकड़ियो है। पकड़ियो है, बिने तो पतो कोनी है। हाँ, बिने आज ठा पड़ी कोई नी है। जणा अबे आपरे बो पूगो जको बीरे एड़ो पिंजरो घड़ायो। हमें। के बीरे मांय भाला। हमें। भाला जड़ा एन लीजा एन आपरे बिने काई करियो के यूं जको पिणघट वे नी। पिणघट रस्ता माथे। रस्ता माथे गाड़ दो। हमें। जद अबे पिणघट रे रस्ता माथे गाड़ने जावे जणा एक दरबार मूं आदमी कियो, राजा साहब, एक मारे कने आइडियो है। हमें। कियो काई? के इने पिंजरा ने तो थे काले गाड़ दीजो। हमें। पण थे इने काई के बगीचा रे मांय राजा ने घूमने मेलो। मेलो हो। तो राजा ओ जी टाइम केवाट बगीचा में घूमन आवे दिन रे बदिया, तो शाम रा पोर रा गेट कर दो, मेन गेट कर दो बंद। बंद। बा जको छोटी एक बारी है नी, बेन की राखो। बा खुली राखो। हाँ, छोटी सी। जको मां चार-पांच आदमी बीर मातो टे मांय नीचो करने बारे निकला नी। अबे। जण थे बे जाजो हामी। हाँ, हाँ। सामने। तो जी टाइम वो घूमर आवे, हमें। तो जी टाइम वो मातो नीचो कर निकले, जण थे कह दो जो मुजरो कबूल, मुजरो कबूल। कबूल। जणा ओ झुक जाई। बारी में तो मावे कोनी। हाँ। नी मावे जण मातो नीचो कर बारे निकली। मातो नीचो करी जणे मान लो झुकणो पड़ी। मैं जण झुकणो पड़ी। हमें। अबे आपरे पूगा जको राजा ने वो आइडियो लागो चोखो। हमें। एन आपरो वो पिंजरो घड़ावे। अरे। एन अबे बगीचा रे मांय गया। गया है। अबे बठे घूमर शाम रा आवण लागा तो बाणो काम तो हुयो। हाँ, मैं। बे पूगा जको आपरे वो दरवाजो मेन गेट बंद कर दियो। कर दियो है। एर बा खिड़की बा राखी। एर खिड़की रे मांय बंदो खुद बैठ गो। बैठ गो। अबे राजा केवाट जिमी बे आदमी नीचो माथो कर निकलिया। हाँ। पर इने तो बा झुकणी आदत ही कोनी। ही कोनी, पग घालिया। ओ पूगो जको पहला बे घालिया पग। हाँ। एन पग घालिया ने बे दरबारी कियो रे देख हिया फूटा राजा थारा। बेटी रा बाप, वो तो आपणे पग बतावे। हाँ। ओ तो his की इज्जत धूड़ में मिलाई। ही है। ओ बंदो तो झुके कोई नी है। आपां तो आया झुकावणे। एन ओ आपणे पग दिखाई दिया है। कियो रे, ओ तो झुके कोई नी है। के इने झुकान छोड़ूं। ठीक है। हाँ, अबे आपरे पूगो जको बी राजा ने पिंजरा में घात दियो। घात दियो है, कट। पिनघट रे माथे बा जेल ही जको बी रस्ता रे नीचे बा बिन मांय घात दियो बी राजा ने। अरे। ए नगर में पिटाई दियो ढिंढोरो। अरे। के इने एडी रा ठुमका देवो। देवो, निकलो जी। निकलो जी, छो रे भाला लागता। हमें। अबे आपरे बे आई गी पिणियारा भी ठुमका देवे। एने पाणी रा घड़ा लिया बेवे। बियन, एन बीरे बे लागे भाला। हमें। अब अड़नू राव जी कांई के पाछा कोई 6 महीना, 12 महीना बीतिया। हमें। अर गढ़ गिगनार गया, राजा केवाट मिलने। हमें। अबे आगे जावे तो बठे कांई के वो नगर पूरो हूनो पड़ियो। हूनो राजा बिना। हाँ, धणी बिना महल हूनो। हूनो। एन राव जी मंगल देख एन कियो के शहर सो सुबस बसे रे उजड़े लागे आज। आज। धणी हमारो महलां नहीं ने सूनो लागे आज। आज। एन कियो रे भाई, आज तो महल सूनो लागे। हाँ, बिराणो लागे। एन धणी आज महलां है कोई नहीं है। एन जान राणी ने पूछियो, बाने दरबार जको भी हाथे। हमें। कियो रे भाई, आज राजा कठे कुने गया है, यूं काग पड़े, कुतिया लड़े ने झूंपड़ी झोला खा। खावे। के इयां क्यों है भाई, महल सूनो। मामलो की सूनो लागे। जण कियो भाई, राजा साहब ने तो बणजारो हो जको ले। हाँ, धोखो कर ले गयो भाई। धोखो कर ली। एन जान राणी सा ने पूछ्यो, भाई, यो किकर मामलो? हाँ, वो बताओ। जणा राणी कियो के 6 महीना झिलमिल गई ने कदी नहीं हिया चित्त भंग। भंग। ठग विणजारो ले गयो और नायक ले गयो नंग। नंग। के आज हूँ कई दिन 6 महीना बीत गा, ठग बिणजारो आयो हो। आयो हो। वो इने ले ई गयो। अन मैं घणो ही बीने पालिया राजा ने। हाँ, मना करी घणी। हाँ, जको राजा वो मानियो कोई नहीं है। के राजा साहब मानिया कोनी। अन धोखो हैगो, अन वो बठे ले ही गया है। अबे, के अबे भाई एक ही है। अबे। कि ऊको जे भाणजो वे, हाँ, तो मामा ने छोड़ावे। तो मामा ने छोड़ावे, दूजो कोई ला सके कोई नहीं। अबे मामी कांई के ऊका भाणजा ने कागद लिखियो। लिखियो है। के मामी कागद मोकले, जे जे लिखूं जवार। जवार। भाणजे भले आवजे ने गेट करूं गढ़ गिगनार। गिगनार। कियो रे भाई भाणजा, ओ थने मैं कागद लिखियो हूँ, जे तू रोटी जीमतो वे, तो चलू अठे आन करजे। करजे। जे थारे पगरखी नी पैरयोड़ी वे, तो पगरखी आगे ही पैरजे। आगे ही पैरजे। बेतो बेतो ही पैरजे, हाथों हाथ आ जाजे। आज ही भाई तो। पाणी अठे आन पीजे, थारे मामा ने है जको एक बिणजारो ले ही। यो है, ठग बिणजारो आयो भाई। अब भाणजो ने वो कागद सुणियो। सुणियो है। अन आयो ऊको भाणजो रीस रे मांय। हमें। कियो मामी मामो बताई दे ने वो सकरियो कां गयो? गयो। लाऊं आभो उलाट, बळती हूँ मैं बाथा भरूं। भरूं हूँ। कियो मामी मामो बताई दे। हाँ। अन म्हारो बो मामो कठे गयो सरवरियो। अरे। अन मने आज इतनी रीस आवे, एडी री जाळ चोटी, चोटी री जाळ एडी री के बगला मूं निकळ गई, ऊभी बाणिया रे बाजार में बड़ गई। बड़ गई है। अन बाणिया रा बेटा ने रीस आवे, आपस में कलमों कूटी जाए, घणी रीस आवे, जान थंबो भचीड़ खावे, थंबो बण पड़े कोनी। कोनी ही। जिते रीस बुझ जावे है। जणा मामी कियो भाई, 6 महीना झिलमिल हुई, कदी हुई नी हुई चित भंग। भंग। ठग बिणजारो ले गयो, नायक ले गयो नंग। नंग। थारे मामा ने तो भाई बिणजारो ले ही लियो है। जणा आवे ओ भाणजो कियो रावजी, थाने धन चाहिए जितो ले जाओ, खर्ची चाहिए जिती ले जाओ। ले जाओ। थाने मामा रो पतो लगावणो पड़े। मामा रो पतो आपने करनो पड़े। कि भाई दूजो तो कोई राज दरबार में जावे कोनी। जा नी सको, आपने छूट है। अन थे राव रा बेटा हो। हमें। थे कोई राज दरबार में जाओ रा, थाने कोई रोक टोक कोनी। कोनी करनिया। अन थे होशियार आदमी हो। हमें। जणा रावजी बठूं कियो भाई जाऊं। अबे रावजी बठूं हीरा पन्ना ले, अन मोहरां ले, हमें। अन बठूं रवाना हिया। या है। तो रावजी ने तो ठा ईज ही। हमें। के भाई बे 100 भाई नगटा है, बठे आपां वो जिद करियो। हाँ, वो मामलो यो है बठे। अन वो सापो ऊंचो चढ़ियो। हमें। वो बेटो सापा वालो मामलो गड़बड़ है ही। यो है। अबे बठूं रावजी कोयलापुर पाटण गया। गया है। तो बठे आपने कांई कहूं के बठे भी राजा पूरा शहर में एड़ो नियम भी रो। हमें। के भाई चोर रे मन में चांदणो वे ही जे। वे भाई। के हाथे कामड़ा करियोड़ा कई राजा ने कैद में दियोड़ा, डर तो लागी। लागे, लागे। तो बी नगर में ढिंढोरो पिटाई दियो कि कोई रे सगो संबंधी प्रावणो जवाई भाई कोई भी आवे तो। आवे तो नगर में रात नी रेवेला। रेवेला। कोई नहीं रात राख्यो तो बिने मैं घाणे में घाल पिलाई दूं। पिलाई दांला, गुनाहगार बणाला भाई। गुनाहगार बणाला भाई, कोई भी आवे तो दिन दिन राखणो। हाँ, रात ने पाछो भेजो उन्हें। सूर्य अस्त मजदूर मस्त। मस्त। पाछो नगर ऊं बारे होणो चाहिए। होणो चाहिए। अबे आपरे बेड़ो भी नगर में नियम। नियम बणा दियो। अबे वो मन में कियो भी आपां आपणे किने पावणा बण जावां, किने कोई ओळखे कोनी। हमें। जण ओ आपरे कांकड़ में जान आपरा कान बींद दिया हाथे कन फाड़ो। हमें। कान बींद न बणियो योगी। योगी संत महात्मा। संत महात्मा, बीण माथे मांय मोटे मोटे पैर बे चूड़ियां। अरे। अन कर भगवा बेस। हमें। अब आयो नगर में। अरे रावजी, अरे। तो अब नगर में पूरा दिन फिरियो। हमें। पण बेटो पतो लागो कोनी। कोनी, पतो देखो मना करुड़ी। अबे आपरे पूछे तो ही बताओ। नगर में मार दे। मार दे, डर को लागे। ओ कियो भाई रात रुके बिना तो मामलो बैठे कोनी। हाँ भाई, मामलो बणे कोनी। तो अब गांव रे मांय तो नगर में तो अपन बीचों बीच तो कोई रात रहण दे कोनी। हाँ, वो आड़े कोण पाड़े रो। आड़े पाड़े जा, अन एक कुमारी माँ ने कियो, ए डोकरी बू। अरे। मने रात रहणो है। हाँ, तने राखणो पड़ी। कियो रे बेटी रे बाप, म्हां राखां कोनी। म्हां जको कोई रात राखे, बिने मार दे राजा। मारे, राजा री कानून है भाई। भाई जीव अगला ने बालो वे। अरे। ओ आपरे रावजी कांई करियो के बारे जावता टाबर रमता बीरा पोता पोती। हमें। बी हूँ जेब रे मांय आपरे मोहरां काढ़ी। हमें। बे मोहरां काढ़न बां टाबरां ने दी। झिलाई है। बे टाबर ले जान कियो, देख दादी, दादी, ओ डोकरो मने पीला पीला पीसा दिया। पीसा दिया है। बा डोकरी देख्यो आगे 5-5 तोला री ए राजाशाही मोहरां। मोहरां। हमें। तो क्या नी भाई, रो लोभ भूंडो है। अन आ कियो रे बिन बाबा ने पाछो बुला। पाछो बुला भाई। कियो बाबा, बाबा, पाछो बुलावे, म्हारी दादी बुलावे। दादी बुलावे। एन कियो डोकरा, बिने कियो बाबा राख तो लूं। अरे। पण जे रात रा छींकणो के खांसणो कर दियो। हाँ, तो भाई थारी मौत म्हारी मौत भेळी है। बो कियो भळे मैं तो चूंकारो ही करूं कोई नी। एन खंखारो ही करूं कोनी, चुपचाप हो जाऊं, कोई जाणे मिनी दूध पीर होती है। होती है। एन सुबह बेगो 4 बजे मेहमान रवाना है ही जाऊं, कोई ने नी पूछूं। जणा कियो भाई रह जा। हाँ, कोई दिक्कत। अबे आ डोकरी चोखी सेवा करी। करी है। अबे आ आपरे चोखो हीरो जिमावे। हाँ, है, क्यों भाई, बढ़िया मोहरां दियोड़ी पांच। हाँ, पांच मोहरां दियोड़ी। हमें? अबे बढ़िया राव जी ने हीरो जिमा, हाँ। एन बढ़िया दो चार सब्जियां बणा जिमाया। हाँ, हाँ, हाँ। रात री 12-1 बजी। हमें? अर आईने डोकरो राव जी ने डोकरी ने पूछियो। पूछियो है। कियो ये थारे राजा के नी केवाट ने जेल में बंद करियो, बंद कर दियो। अरे कियो बेटी रा बाबा करे काई है, तू मने मराई दे। ईरो नाव लियो कटे। एन राव जी काढ़ जेब रे मोयनूं 10 एक मोहरां ठोकी और। और दिए खोळा में घाली है। एन 10 एक मोहरां दीन कियो बेटी रा बाप, एड़ी बात है के पिणघट रे माथे रस्ता रे बीच में बीरो पिंजरो गाडियोड़ो है। गाडियोड़ो है, वो तो दोरो है। हाथूं बतावे बीरो हाथ काट ले। काट दे। मुंडो बतावे तो आंख बतावे तो आंख काट ले। आंख काट ले। जानूं मार दे। मार दे है। तो की करिया वो बता सको थे? अबे। कियो भाई एक म्हारे कने उपाय है। है। कियो काई है? के सुबह मैं जाऊंला पाणी भरने। ले मटको। तो थे बठे काई के म्हारे माथे नजर राखजो। हमें जी। जठे मैं ठोकर खान मटको पटकूं। हाँ, बठे। बठे भाई थोड़ो घणो आगो पाछो व्हे सके, आंगळ दो आंगळ, बेंत दो बेंत। पण मैं देखूं आगो पाछो सही है। हाँ, बठे राजा रो पिंजरो गाडियोड़ो है। है। अबे आपरे सुबह दिन उगो। एन ओ तो आपरे 4 बजे आपरो जंगल में गयो, परो सु पाछो आईगो। हमें। अबे आ कुमारी माँ आपरो ले बेलड़ी एन पाणी भरने जावे। हाँ, ले मटको जा भाई। अबे पाछे आवती एकदम ठोकर खा एन बठे फोड़ियो। एन ए राजा रा चार पांच सैनिक आर कियो, डोकरी यूं काई करे? अरे ठोकर आयगी भाई। एन कियो बूढ़ी बेटा, बूढ़ी डोकरी हूँ बेटा, ठोकर आयगी। देखी यही अंदर अंदर है जो एन हेठी पड़गी, काई करूं, बवा कुमाण जलमगी, काई करे, बहाना करना पड़े। हाँ, बणाया बहानो भाई। एन मैं तो कदी पाणी आऊं कोनी, रोज तो बवा भर दे न आज भरियो कोनी, तिरा मरूं। मरूं हूँ। एन कियो हटके ठीकरिया बोर ले ही जा। हाँ, राजा ने ठा पड़गी तो मारी। हाँ, अबे आपरे बापू की जगह ठीकरिया बोर ले ही गी। हमें। अबे राव जी काई करियो के रात री 4 बजी। हमें। एन बेटा होदे बीने। ठीक है। क्योंकि अबे 12-1 बजे तो पोरो लागे। हाँ, अबे पोरोदार हुवे जणा वे। हुवे ही जाइजे भाई। पण बा जगह अवळ लादी कोनी। हमें। अन राव जी मन बिठे जगह माथे बठे देखियो कि भाई तो आ ई जगह। जगह तो आ ई है। अब खोदां कठूं, मैं मेन जगह भूलगा। भूलगा। आपां राजा केवाट ने आवाज देवां जो हुणी। हेलो करो भाई। जण अब राव जी कियो, गलिया गलिया मैं फिरियो, गेलो नी लादो घाट, हेलो मंगल भाट रो, कानां सुणजे केवाट। केवाट। के बेटी रा बाप, मैं अलिया गलियो फिरियो, मने गेलो लादो कोनी। लादो कोनी भाई। ए, जे म्हारी आ कानां आवाज पड़े, तो मने पाछी आवाज दी। पाछी आवाज करी। जण बो राजा पाछी की आवाज आई कोनी। जण पाछो भळे वो मंगल केवे। हाँ, और भाई, और क्या हो गई? हाँ, के चांद मतारे आवियो न किरतिया गई लट। लट। हेलो मंगल भाट रो, कानां सुणजे केवाट। केवाट। एन कियो रे बेटी रा बाप, चांद बाबो ठेठ ऊपर आयो। ऊपर आयो, अन काई है पाछो बोले। एन ए तारा ही डूबण लाग गा। हाँ, डरे के है बोल। एन दिन है जे उगो, एन जे ठा पड़गी तो मने मराई दे। मराई। एन वो कानां में सुणियो आवाज। ए राजा केवाट गळगळावतो, गळगळावतो बोलियो। बोलियो है। जणे कियो के हियो तो सुबस भरियो ज्यूं दाड़म री कुळियां। कुळियां। नेरा नीळ ढळक्यो मंगल तू मिलिया। मिलिया। एन कियो रे बेटी रा बाप, मने तो काई रोज आई गो। रोज आई गो राव। थारी आवाज हुणी जण छाती बैठ गई। छाती भरीज गी भाई। एन गळगळावतो बोलियो। हमें। एन वो धोड़ो आगो लेन देखियो हो। एन आपस में अबे बातां करे। करे है। जणे कियो बोलो धणी कीकर होरा दोहरा। दोहरा। जणे कियो राजा कियो केवाट कियो रे बेटी रा बाप काणो होरो। इनु बत्तो दोरो बस कितो हो गया हूँ। यूं बत्तो की दोरो है कोई। नहीं। के छाती माथे सेलड़ो, माथा ऊपर भार। भार। के जाए उका भाणज ने न कठे पिंजर जड़ियो केवाट। केवाट, अठे पड़ियो हूँ भाई। के भाई छाती रे माथे तो सेलड़ो है। सेलड़ो घालियोड़ो। माथा रे माथे भार है। भार है। अन म्हारे उका भाणज ने कह देजे के मामो बहुत दोरो है। दोरो पड़ो है। हाँ, जणा ओ राव जी कियो कि अबे थाने जित्ता महीना राखिया नी, हाँ, बित्ता महीना मैं राखूं कोई नहीं। जणा अबे आपरे राव जी बठूं पतो लगाई लियो। हमें। अर बठूं उका भाणजा कने गया। गया है। अबे उको भाणजो बठूं आपरी फौज ले हमें। अन कोयलापुर पाटण माथे चढ़ाई करी। करी है, ले फौज बाईसी। अबे बठूं जावे जण उका भाणजा रो पहला ससुराल आयगो। हमें। जण ससुराल आयो, जण बठे आपरे रात बासो लेवे। लियो है। रात बासो लियो तो बा जको उका भाणजा री राणी ही नी। हमें। बा कांई के बी फौज ने परखने वास्ते गी। गिवी है, बड़ी होशियारी। हाँ, अड़नू कांई के बा दासी जको मतलब कंवरा कोड करिया। करिया है। दीपक ईपक जलाया, आपरे बढ़िया सजावटा करे। करी है। जरा उको भाणजो कियो दासी ने, कियो दासी दीपक बुझाई दे, न ओढ़ण चंगा चीर। चीर। मामो पड़ियो कैद में न कठे पड़ियो जंजीर। जंजीर। के बेटी री बाप री, थू है लाड कोड घणा ही करे, पण म्हारो मन कोनी है बा। म्हारो तो मन बा उठे लागोड़ो है। हाँ, म्हारो तो मामोसा जेल में पड़िया। अर मने चोखा लागे कोई नहीं। कियो घेरे घुमारो पेरियो घाघरो, ओढ़ण दिखण चीर। चीर। मिनख खाणा मानवी, तू किकर चालियो देश। देश। कुण कियो? बा दासी कियो, कियो उका जी, बे जको मिनख खाणा मानवी है। हाँ। ए थे बठे किकर जाओ, आ फौज तो थाने बीच में काम आई। जाई। आ फौज है जकी बठे पहुंचे कोई नहीं। थे हाल माने जाणो कोनी। बे 100 भाई है भाई। बे 100 भाई एक ही का है। हमें। उको भाणजो कांई कियो? कियो गर्भ मत कर सांखली न ओढ़ण दिखण चीर। चीर। पहली मारूं थारो अनंत वीर। वीर। कियो इत्ती थे गर्भ मत करो। अरे। थेने जको अनंत है नी। हमें। केड़ो सूरवीर है, मैं बीने देख लेऊं। हमें। मैं बीने जीवतो छोड़ूं कोई नहीं। जणा आपरे उको भाणजो बठे विश्राम करे, उका भाणजा री लुगाई है नी। हमें। उका भाणजा री राणी पूगी जको बी फौज रे मांय जान देखे, तो कई आदमी रा हाथ हा जको छाती माथे हा। हमें। अन कई भाई आडा अन अवळा पड़िया। पड़िया हा। कोई रा तो माथा पगां रे बीच में यूं। खूंखा। घराला में राणी ही नी। हमें। जको बठे मानी परख करी के भाई आमू रोटी खावणिया कित्ता है। हमें। अन सूरवीर कित्ता है। अरे राम। अबे आपरे बा देखे तो कई रा हाथ छाती माथे अन कई रा साइड में पड़िया। जकां रा छाती माथे हाथ हा जकां रा तो बा कुंकू रो टीको दे दियो। हमें। और जकां रा साइड में पड़िया जण काजळ री टीकी दे दी। दे दी है। अन सु अबे आपरे बी उक्का जी ने कियो, कियो पति देव, आमू 25% आदमी है जको बे थारे धोखो देवणिया। हमें। बे है जको कायर है। कायर है, आटा रा खाऊ है। अरे उको कियो रे, आ बात तो है ही कोनी। हमें। सब म्हारा तो है जको सूरवीर है। सूरवीर लायो हूँ। जणे कियो कि थाने मैं बताई दूं, पारख है म्हारे कने, कि थे किकर कह सको कि बे कायर है। हमें। जणा आ राणी पूगी जको अबे बने खाणा रे माथे बुलाया। बुलाया है। ले तलवार मेन गेट माथे खड़ी हैगी है। हमें। अर कियो भाई अठे एक साइड तो है खाटो न खीच। खीचड़ो। अन एक साइड है पांचू ही मिठाई। पकवान। जकरे पांचू ही पकवान जीमणा है, जकने कांई के म्हारी तलवार रो घाव सहन करनो पड़े। करनो पड़े है। अन जका ने खाटो खीच खाणो है, जको बुण जाओ रा। जाओ परा भाई। बिने मैं तलवार रो घाव दूं कोई नहीं। अबे जको सूरवीर हा जको तो कियो रे भाई मरने जावां। अब खारा खाई, मीठा खाई, खारा ही खाणा पड़े। मीठा खाई बाने खारा ही खाणा पड़े। बूटा कांई ठा जीवता आवां पाछा, कांई ठा मरां। अठे ही म्हारा पापो कटे। अब घाव ऊं डरां जणा तो लड़ाई कांई करां? करां। खावां जणा तो पांचों ही पकवान खा जावां। अन सूरवीर खट्टा खीच खावां कोई नहीं। बे जको कूंकू रा टीके दियोड़ा जको बे सब ही बैठा पांचों पकवान देखिन आयगा। अबे काजळ री टीकी दियोड़ा हा नी जको बे के नी भाई आपरे जको आदमी कायर वे जको कायर ही रही। रही। जणा बा राणी देखन कियो, काजी ए थाणा कायर है, अर आ फौज है जकी बूटे थाणे बीच में काम आ जाई। हाँ, आगे हलनिया कोनी काजळा। हाँ। जण ऊगो कांई कियो, किने, आपरी लुगाई ने। के ऊखा तणी कटारिया न मती तणी संगत। संगत। थोड़ीक धीमी ठहर जा न घणी धपाऊं संगत। संगत। कियो थोड़ी धीमी तो ठहर। हाँ। किने कियो, आपरी राणी ने। हाँ, थोड़ी उतावळी मत पड़। इतनी उतावळी मत वे। बा कियो पतिदेव, मैं जाणूं थे मरद हो। हो। थे सूरवीर हो। पण बे 100 भाई है, आ फौज जा कोनी आगे। हाँ, हजे कोनी पण आगे। जको थाने कीं न कीं उपाय करनो पड़ी। करनो पड़सी। आ फौज गढ़ रे बारे काम आ जाए। ओ, या तो लागे कोनी, कठे ही काम ही। हाँ, कियो जणा, कियो मैं थाने एक उपाय बताऊं। जको बो उपाय थे करो। करो। कियो कांई? के अठे कोयलापुर पाटण में है नी। सस्तो है घास। जणे कियो के कांई, के अठे है घास सस्तो। जको 1000 गाडा थे घास रा भरो। भरो। अन 1000 री गाडा रे मांय पांच-पांच आदमी। आदमी उमा घाल दो, लुका। जको एक ही गाडा रे मांय बानी रो, मतलब मांय पात्र रख दो भर'र। और एक हाथ में दे दो अंगोछियो, मतलब हूती कपड़ो। कपड़ो। अन पछे थे बूटे जाओ नी। तो बूटे कांई के जे कोई भालो मार ही दे। तो कांई के बूटे भालो मार दे तो वो भालो कांई के पाछो खून भरियोड़ो नी आणो चाहिए। हाँ, कपड़ों पूंछ लेणो भाई। कपड़ों पूंछ लेणो। अने कांई कियो के अन्न सूंघो, धन सूंघो, रुई सूंघी कपास। कपास। घुड़ला महंगो, कोयलापुर पाटण में घास। घास। के अठे अन्न धन सब सूंघो है। सूंघो है। और अठे घास री ज कमी है। कमी है। जे थे 1000 गाडा पांच-पांच आदमी भरन ले जाओ, जणा 5000 आदमी हथियारबंद मांय माई जाए। माई जाए। और 1000 ही हाकण आळा। हाकण आळा 1000 आदमी बस। जण पछे कांई के हगळा आदमी थे एकदम ठेठ गढ़ रे मांय प्रवेश कर जाओ। हो सको। अर यूं थे फौज ले जाओ जणा तो बे फौज देख नगारो बाजे ने हगळा हम जाई। हाँ, तैयार हो जी भाई। अन जे थे जो एकदम घास रे गाडा हूं निकली तो बाने हमण संभळणो मौको ही दो कोनी। पतो लागे कोनी भाई घास का गाडा है। घास का गाडा है, बे केने हम्योड़ा रे। अरे ही। जो एकदम थे हमलो करो, जो बाने कीं ठा पड़े कोई नहीं। अबे आपरे वो एन बेटी ऊखा रे बा थोड़ी दिमाग में बात बैठी। सेठ ही। के नी भई अकल बड़ी के भैंस। भैंस। के अकल शरीरा उपजे ने दिए ही लागे डाम। डाम। अकल ही अकल पाप से लागी, आधी रोटी बा 100 मण गऊं बा कुत्ती लेर भागी। भागी। अकल कांई के दिए ही जावे, ठोकर लागे नी। हाँ भाई, अकल वो ठेठ बूढ़ा हो जी तो। हाँ। अबे ऊखो भाणजो पाछो जा अन हजारों गाडा घास रा भरिया। भरिया है। अर मांय आपरे पांच-पांच आदमी बिठा दिया। अन खने आपरे राख ऊं बानी ऊं भरियोड़ा पात्र दे दिया। दे दिया है। मोटी-मोटी मूणा दे दी। अन एक-एक हाथ में दे दियो कपड़ो। कपड़ो। कियो जे भाई कोई मांय भालो मार दे, तो चूंकारो करजो मती, सूरवीर हो। अन खून ऊं भरियोड़ो भालो आणो नी चाहिए, पाछो पूंछ साफ कर आणो चाहिए। एकदम किली कट। खट, ई बानी राख रे मांय डुबोयो अन पूंछ्यो बारे आणो चाहिए। आणो चाहिए। अबे आपरे बे आदमी गया, अन जको बे आदमी हाथे चलावता नी, गाडो हाकता नी, बाने कियो के मैं इशारो करूं जणा ओ म्हारो जको मुनीम कामदार है जो ओ बजावेला पहली ताली। ताली। पहली ताली में एकदम थे तैयार है जाजो। हमें एकदम रेडी रेट। दूजी ताली में खट खट ए रस्सा काट देजो। तो। अर बाने मांयला ने कियो तीजी ताली बजावता ही बारे निकल जको हामी दिखे नी, बो सैनिक बीरी घांटी काट दे। काट देजो, त्यार टंच रहिजो। पाछो मारो हुक्म देवणो काम कोनी के मारो काटो। ऑर्डर। जको आंख्यां रे आगे आवे नी, टिल्ले चढ़े बीरी गर्दन काट दे। हाँ, ऑर्डर देवणो काम मती राखजो। हाँ। अबे आपरे उको भाणजो बणजारो बण, बे जाळ ऊं जाळ डटे। हमें। के मामा ने जाळ ऊं पकड़ लाया। तो उको ही अबे आपरे बणियो आपरो व्यापारी। हमें। व्यापारी भर पैर धोतियो, बांध साफो। अरे। एन चोखी पैर गोगरू माय कानां में। हमें। एन अबे आपरे बठूं गियो। गियो है। एन कियो रे भाई घास ले लो, घास ले लो। ओ, बड़े घास री ही जरूरत। घास री ही जरूरत, गायां भैंयां घोड़ा मरे भूखा। हमें। एन कियो भई म्हां राजा ने पूछ रहा हूँ। हाँ, घास तो लेणो ही है। अब बे कहा राजा रे जान पूछना है, राजा साहब कियो खरीद लो। ओ। अब बे खरीदियो, एन कियो भाई 500 गाडा तो हाँ। मांय महल मांय डिगो। हाँ। एन 500 बारे खाली करो। खाली करो। उको भाणजो देख ने कियो भाई मैं छोटो बेटो व्यापारी कोनी हूँ। हाँ, एकदम ही खाली करा। या तो गढ़ रे बारे खाली कराई लो। या मां कराओ। या मांय खाली कराई लो। करा एक जगह। करा एक जगह। हाँ, अलग अलग नी करा। जणा बे आदमी मन में होचियो के बारे खाली करां, रोज रो लावणो हजारों घोड़ा मांय अस्तबल में। मांय लो क नी। तो मांय लो क नी, थोड़ा दिन वही खत्म हो जाए। हाँ, जको आपरे एक पहाड़ पड़ियो रे। लावणा तो आपां ने है। लावणा पड़ी, बोझ कुण मारी? पगां रो बोझ आपां ने जम। अबे। ए पूगा जको आपरो स्वार्थ देखियो। अबे। एन कियो साहब गढ़ रे मांय खाली करो। हाँ, मैं पोळ रा दरवाजा खोलां। अबे बे आपरे पोळ रा दरवाजा खोलिया, एन बे गढ़ रे मांय लेगा गाडा। अबे बे लेणो लेण लागी है गाडा री। एन जे कोई मांय भालो कोई तलवार मारी तो बाने हिकाड़ हाई हा। हाई हा। जे कोई रे थोड़ी घणी चोट लागी तो वो साफ कर एन आपरो पाछो दियो। अबे। अब आपरे पूगा जको जिवी पहली ताली वो बजाई कामदार। अबे। एन बे एकदम तैयार हैगा। या है। दूजी ताली रे मांय बे एकदम रस्सा गाड़ दिया है। अबे। एन तीजी ताली रे मांय बे पूगा जको एकदम आदमी बारे निकलिया है। या है पांच पांच। एन बे आपरे जको भी आदमी मिलियो, जका ने आपरे मार लागा है। एन कियो अण सुणी, अण दीठी, अण आण पड़ी अजब। अजब। गाडा जी उतरिया चांदणे चौक में, हुई सो जाणे मन। मन है। अबे काई करे बे, हजक ने तो मार दिया। अबे तो बे खाली अबे हुई सो जाणे मन, अबे करे काई? के नी मन रा आपने दूहा सुणाऊं। हम सुणाओ राव। के भायां सूं दावो करियो, हाळा ही खायगा धन। धन। घरे नार कुभार जान, हुई सो जाणे मन। मन। भायां ऊं भाईराम टेढ़ो चाले। भायां ऊं तो राखे कोनी, ने हाळां ऊं घणो ही राखे। पाछे हाळो आवे के जीजो सा आज 50,000 री जरूरत है। एन कणे आवे लाख री जरूरत है। पहला तो जीजा जी मुंडो वो मीठो बोल बोल ले ही जावे। ले ही जावे। एन देणा पछे दोरा वे, एन मांगे जण के काई है बेनोई सा, दे देवां ही जाओ। हाँ, खान जावां, हाँ। एन थाणे कने रिपिया घणा ही है। ओ, कमी कोनी। अबे जीजो सा घरावाली ने केवे, थू थारा भाई ने के कोनी, रिपिया मांगे कोनी? जण के मारे भाई रे अबके जमानो यो कोनी, अबके कमाई वी कोनी, थाणे काई रिपिया खान जावे। हाँ, खान को जावे नी। अब लुगाई बैठी हामी गालियां काढे, धणी रे झोड़ा पड़े। करे के? अब करे के केने, क्योंकि वो मन तो जाणी है। अबे। एन भायां ने जको कदी रिपियो ही दे कोनी। अरे। एन जे भायां ने रिपियो दियोड़ो वे नी दे 20,000, तो लिछमी घणे कह दे के दे क्यों कोनी? हाँ। मैं अबार जाऊं, 2 मिनट में कढा लूं। कढा लिया वहाँ खट। दे कीकर कोनी, थाने तो बोलणे आवे कोनी। हाँ। एन थाने तो मुंडा में बोले मिनिया। मिनिया। एन थे तो धोली आंख्यां रा धणी। एन अबार मैं 5 मिनट में रिपिया लेर आई जावां। एन खुदाळ भाई आली टेम बेटी मूंद धारे। धारे भाई। एन हामी धणी ने डांटे। हमें। के नी बीरो आयो हरके हरके न आपके बाई बैठी लपटो घोळे। घोळे। यूं काई है बाई, के हाचो के भाई आगे जातो ही खाई। खाई। के लाडू खाया बुरबुरा ने तरपत हो गयो मन। मन। खाया सो जरिया नहीं, हुई सो जाणे मन। मन। अब भाईराम कठी जान बरात में जावे। हमें। चोखा रसगुल्ला गुलाब जामुन वे। एन भाई हिरक हिरक पाछो। पड़ पड़ आडो बाई बाई लातां दे दे खड़खड़ी। खड़खड़ी। पहला तो लाडू जमाई ले, 20-25 खाई ले। महा। पछे बे पचे कहूं। कहूं पचे भाई, भूखा लागे। अबे किने केवे? अरे। के मैं भाई ज्यादा खाई लियो न मारे देण हैगी। केवड़ कार करे कई? न केवे तो लोगां में हंसी वे। हमें। मन में घणो ही पिसता है। अरे। अबे बेटो केवण रो मौको मिलियो कोई नहीं। अबे उको भाणजो हो जको बान हगळा ने मार दिया है। कियो झालर रे झणकार, हर मंदिर सेवा होवे। होवे। रिण बाजे तलवार, आछी बजाई रे ऊकड़ा। ऊकड़ा, वाह रे ऊकड़ा। अठीने तो मिंदरा में सेवा वे, शंख बाजे, झालर झणकारा बाजे। हाँ, मिंदरा री सेवा वे। बी टेम हो तो आपरे तलवार तलवार बजाई दी है, वाह रे ऊका, वाह रे ऊका। क्योंकि बी टेम कोई ने संभळणो मौको ही मिलियो कोनी। मिलियो कोनी, हगळे उठिया। गढ़ रे मांय 100 आदमी हा तो 50 आदमी हा जको खट 5000 माथे पड़िया, मार दिया। पापो काट दियो। अबे आपरे के पाटण सिदर गौरवे ने मिकरी घर गुलाय। गुलाय। अंबिया केती ऊकड़ो आय पहुंचियो आज। आज। बीरी माँ अंबिया केवती रे बेटी रा बाप, थे आने इत्ती अनंत ने केती कि इत्तो अन्याय मत कर। मत करो। एन ई राजा केवाट ने छोड़ दे। हाँ। जक दिन ऊको भाणजो आईगो। हाँ। बी दिन थारी मौत है। मौत है भाई। एन वो अंबिया केवती जको ऊकड़ो आज आई। यो वातां पूरी। अबे ओ पूगो जको बी राणी रे जान जिनानी महल में छिप गयो। हमें। कुण? राजा अनंत। अनंत। राजा बठे छिपियो, अबे और गयो ऊको महल में ले तलवार। हमें। जान कियो सासू जी, देखो काण कायदो रखाणो है। हाँ, कायदो। एन मान थाणो इज्जत राखणी है। जणा तो ई राजा ने अनंत ने बारे काढ़ दो। हमें। क्योंकि ओ लोगां ने घणा मारिया, घणा जेल में दिया। हाँ, घणा ने बापड़ा राजा ने कैद मारिया। एन घणो सूरवीर बण्यो तो अबे भाई लुगाई रे आंचल में क्यों छपे? हाँ, छुपे क्यों भाई लुगाई रे? भाई सूरवीर है तो बारे आव। हमें। जण बा, मतलब बा सासू लागती क्योंकि बाई सांखला ने परणीजोड़ो। हाँ। एन बाई बा सांखला री धर्मपत्नी ही, राणी ही। हमें। जण बा देख न कियो के 1600 मारिया सांखला ने 1500 मारिया प्रधान। प्रधान। एक मती मारजे अनंत ने, थने थारी कुळ री आण। आण। कुण कियो? बा राणी कियो के भाई मैं थारी सासू माँ, थारे हाथ जोड़ूं, थारा पग पकड़ूं, तू 1600 तो मार दिया प्रधान। हाँ, हमें। एन अत्ता तू 1500 सैनिक मार दिया। मार दिया है। पण एक इन्ने छोड़ दे म्हारा धणी ने। हाँ, कि तो ये तो म्हारो सुहाग है। सुहाग है। एन आज रे बाद में अन्याय नी करे। हाँ, बंद कर दे भाई। एन ओ अन्याय बंद कर दे ही। एन इतनी म्हारी लाज राख। ऊको कियो भाई, मैं इने जीवतो तो छोड़ देऊं। एन थाणी में मान मनवा राखूं, थे कुळ री आण दिराई दी। हो। और आज कुळ ऊं मोटो कोई किछ भी नहीं है। सही है। भाई आदमी माने जकरे तो कुळ सबऊं मोटो ही है। सबसे मोटो कुळ है। एन आज थे मने कुळ री आण दिराई हो। हाँ, मैं जको मैं मारूं तो कोनी, पण सजा तो मैं इने देऊं। कुछ कुछ तो भाई किनारो करूं। अबे ऊको भाणजो बीने पूरो दिलासो दियो, जण बा राणी साहब ने धक्को दियो। अबे ऊको भाणजो बीने पकड़न, अबे करियो बीने नागो। अबे बीने लाया सुजा ने पकड़। पकड़ सुजान ने। अबे आने दोयां ने कही के जोतिया गाडे। बैल, बैल बणाया भाई। बैल बणा गाडे जोत, अबे मामो भाणजा इन बंदोली काढे। हमें। बंदोली गांव रे मांय इने काढे, जण अबे बी लारे देवे आरा। आरा दे है भाई। अर वा तीखी तीखी सुया। हमें। जण ओ कियो के सोई सोई माथे बैठ, सोवा रो भार खेंचूं सही। सही। बेता ने मत दे आर, दोरी लागे रे ऊकड़ा। ऊकड़ा। कियो बेटी रा बाप ऊका, सो सो माथे बेई जाऊं। हाँ, पण आरा मत दे। एने बेता ने आरा मत दे, क्यों भाई? लोगां ने थे, लोगां ने भाला ऊं बींधता। धोखा ऊं लाया भाई। धोखा ऊं लान जेल में दिया। एन घणा ने थे मारिया। मारिया। एन घणा ने आज 2-2 साल 5-5 बर हिया। इन्याव करिया भाई। इन्याव घणा करिया, अब घरां घरूं आरा लागे नी। तो केड़ी दोरी लागे? दोरी लागे। हमें। अब आपरे बाने चारूं मेर बंदोली काढी है। पूरा शहर में। शहर में काढ मामा ने छोड़ायो, पूरा गांव ने छोड़ायो। हमें। एन मामा ने हाथे माथे बिठा छकड़ा माथे। हमें। गाडा माथे, एन बीरी बंदोली काढ, एन पछे बीने छोड़, एन जित्ता कित्ता भी राजा महाराजा हा, बे ऊका रा गुण मानिया, एन ऊका भाणेज री जय जयकार करी, एन कियो भाई ऊको भाणेज एक धरती माथे एड़ो जलमियो है। मामी ने कह्यो, मामी एक हाथ ऊं ताळी यूं बाजे। ए जको एक हाथ ऊं ताळी बजाई है। कियो वाह रे ऊका, वाह रे ऊका, मामी भाई उस जबास दी। इयां एक हाथ ऊं ताळी यूं बाजे। आज री आ बात अठे ही वे सा पूरी। तो आपने आ बात केड़ी लागी है, कमेंट करन जरूर बताजो। अच्छी लागी तो वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो। आपरे देश में लगातार कोरोना महामारी चल रही है, तो आपरे घर में रहे, सुरक्षित रहे और ज़रूरी कार्य हो तो बाहर निकले तो मास्क ज़रूर लगाएं, सैनिटाइज़र का इस्तेमाल करें। Stay home, stay safe. जय श्री राम राम सा।